एक भाई नै, पत्रकार नै धमकी दे रह्या है, उसमें कह रह्या, "मैं शेर हूँ।" लगदा गादड़ भी कोनी। प्रशासन पाछै पाछै पर रुपये लेके प्रशासन का सहारा ले रह्या है। अर शेर होगा नहीं तो कल्ला चालेगा। मेरी मानो, आगे विवाद छिड़ेंगे, तड़कै नै काली आओगी। पहले ही भाईचारे खराब हैं अपने, आज तक सन 2018 के आज तक भी विवाद हैं। मीडिया के सामने किस मुद्दे को लेकर के आए? भाई, नई नई बात सुणां रोज। वीडियो रोज सुणां हां, बड्डी कोत तै भी, छोटी तै भी, बाहर गामां तै भी सुणां हां। पहला तो था जमीन जमीन का विवाद, अक बाबा जमीन पे कब्जा करा रही है, सच्चाई भी है। इब यू लाग्या डेरे में तै सामान भी काढण। रोज सुणन में आवै है, आज पिकअप गाड़ी लिकड़गी, आज टाटा लिकड़गी, सारा सामान नै ढोण लाग रह्या है। इसका मतलब इसका शक हो गया कि जाऊंगा, इसने जाणा है, निश्चित हो गया इसका। जब सामान नै घटाण लाग गया नी डेरे में, तो नू सोचो यू गया आड़े तै। कौन? सुखराय नाथ है। सुखराय नाथ तो गया, जब सामान नै निकालण लाग गया, इसमें लाखों रुपया का सामान पड़्या है, लाखों रुपया का। इसने ये जो कुछ भी था उसका सामान बाबा जी का, जो पिछले का, इसमें बहुत सामान था। कभी किसी का यो शक हो, आखिरी दिन गिणाया नहीं जाएगा किसी से। कोई मुकुट था, जैसे नीलम के कुंडल थे, इसके अंदर बहुत सामान था, बड़े बड़े कढ़ाए थे, ये सब इसने, मन्ने तो ऐसा लगा भाई ट्रकां में भर भर के जो भी ये कढ़ाए थे या कोई और सामान था, गाटरी थी रखी थी इसकी गौशाला की, वह भी सारी लोड कर करके सारी भेज दी। इसने बिल्कुल खाली करने की सोच रहा है। मन्ने तो ऐसा दिखा कदे इस डेरे में भी छोड़े कुछ नहीं। दूसरी बात है, ये जितने भी बाबा गैल लाग रहे हैं, ये जैसे नू नेम करे हैं, चक्कर कट कट के, इनका इब भी जचा कोनी। अक भाई, यू सामान ठाण लाग गया, जाके पता करो भाई, कदे कोई भाई शक में रह रहे हो नहीं, जाके देखो, सामान ढूंढ लाग रहे इस डेरे का, इसका पता कर लो। और ये नेम करणिये जितने भी हैं, मेरे तो ये विश्वास हो गया। पहला बात सुण्या करते भाई क्रोंथा आला की, अक भाई क्रोंथा आला बाबा कहा करे, एक बार आसण में या वो डेरा बोल रहा, कुछ भी बोल रहा, उसमें चल्या गया नहीं और उसका पाणी पी लिया और उसका पक्का भगत हो गया। मन्ने ऐसा लगा इनका तो नेम कर रहे हैं हाथ कर कर के नू, कदे ये भाई भी वो पंजीरी ही बोल रहा, के बोल रहा उसने, उसके मैं किमें मिला के खुआ दिया हो। म्हारी टेम में तो कोनी मिला था। ईब तरोताजी जो दो चार पंचायत हो रही नी, मन्ने इनमें शक हो रहा है किमें कदे उसमें मिला के खुआ दिया इनकी। वो प्रसाद तो आप जा उस टाइम पे ही मिला करता हुआ। फिर मिला करता भाई साहब, मैं कहने लग रहा उस टाइम नहीं मिला करता, क्योंकि इसका तो यू शक था तो आड़े का राजा बन गया, टोकणिया तने को है ही नहीं। लेकिन जो आज कह लिए पंचायत होई नी, उसके बाद आले जितने भी जान लाग रहे नी, उस दिन के बाद ये इसका फेवर नहीं छोड़ रहे। तो इसका मतलब ये क्रोंथा आला जो भाई किमें न किमें तो इनकी देव है, वो इसका पैसे देंदा हो, वो इसका कुछ और देंदा हो, मैं तो नहीं कह सकता, क्योंकि मेरे पास इस बात का कोई सबूत नहीं भाई, अक मैं नू कह दूं, अक मैं खैरी, क्योंकि मेरे सामने तो दिया नहीं गया। लेकिन नेम का पक्का सुणा भाई, नेम कर रहे, इस बात में कोई दो राय नहीं। बैंक खाली होने लग रहे हैं, एक्सिस बैंक है, मैं तो भाई आड़े भी गया था, मेरे इस बैंक में पैसे पड़े हैं, कोत कलां में गया था बैंक में पैसे लेने, उस बैंक में पीसे कोनी। आज बूढ़िया की पेंशन आ रही, बूढ़िया ने पीसे देने ने कोनी। सारे बाबा कढ़ाए। मन्ने तो ऐसा लगा बाबा कढ़ा रहा सारे। अच्छा। को भगत ले रहा, को उस पर भी कढ़ाएगा, अपना काम कर गया। रंदा कोनी हुआ किसे भाई का, कदे सको नू को नहीं, मैं रहूंगा, यू करूंगा, नू करूंगा, ना, रंदा कोनी। इस बात का तो मन्ने बेरा जच रही है मेरे, इस बात की क्यों जावेगा। इसने कम से कम, मेरा तो ऐसा शक है, 30 से 40 लाख रुपये एक्सिस बैंक में तो कढ़ाई, या मेरे पास रिपोर्ट आई। मतलब एक आधिकारिक रिपोर्ट, नशा का जिक्र करे आपने, एक जो दूसरा गांव भी आपके इस मामले में मतलब शामिल होया था पिछले दिनों, खेड़ी जब गए, ढाणी साचला। हाँ जी। तो उनने भी यह बात कही कि भाई सुखराय नाथ उरे हमारे गांव में आया और उनने वीडियो भी दी और दारू की बोतल भी मिली है, और एक तरफ बाबा जी कहा है कि भाई मैं नशा खिलाफ हूँ, नशा के। सारी झूठ बोलो भाई। डेरे का ताला मरवा कह रहे हैं, एक आदमी झूठ बोल देगा, दो आदमी झूठ बोल देगा, गांव की सारी पंचायत झूठ बोल देगी। यू उस दिन भी डेरे में था, विवाद भी होया है, पुलिस प्रशासन लाठी चार्ज भी करी, सब कुछ करया है। प्रशासन का तो इशारा ले बैठा है। एक भाई ने, पत्रकार ने धमकी दे रहा है, उसमें कह रहा मैं शेर हूँ, लगदा गादड़ भी कोनी। प्रशासन पाछै पाछै पर रुपये लेके प्रशासन का सहारा ले रहा है। अर शेर होगा नी तो कल्ला चालेगा, गादड़ झुंड में चालेगा। उससे यू धमका क्यों रहा है? ढाणी साचला की वीडियो बनाई उस भाई ने, और उस भाई ने यू धमकी देण लाग रहे उस वीडियो में कि मैं शेर हूँ। अरे शेर कड़ै है, बिल्ली भी कोनी। तन्नै दो बकवास फालतू में किमें कह दे, वो किसे ने बकावा है, तेरे चैनल बंद करा दूंगा, तेरा फलाना बंद करा दूंगा। भाई, तो सारा हरियाणा ने बंद कराओगा। तेरा इलाज कोनी भाई इस बात का, किमें कह दे, किमें ना कह दे, तेरी मन मर्जी है। अरे कोड़ा का भाई भी स्यामी आ रहा है, ओ इसके विवाद में एक बाबा गुजरया था और वो इसने बुला के ले गया था, बोले, "भाई मेरा सहयोग करिए, गुंडे मेरा गोली मारने की कहवैं।" वो वीडियो में ऑनलाइन, वो ऑन वीडियो आके कहने लग रहा है भाई, अगर वो मन्नै लेके गया है बाबा, और बाबा नू कहा था, "मेरा गुंडे गोली मार देंगे," और उसके साथ में उस दिन खड़्या था, और वो आज इसके खिलाफत में है। वो इसका हो भाई भी मेरे जुकर भाई हो, वो पंजीरी ही देवे, वो ना खा रहा हो। जे इब खा लेंदा नी भाई, पंचायत पाछै उस पर भी कोनी कही जाती ये बात। मोखरा में ये हमारे गांव के आदमी लेके गया, जे किसे भाई का उड़ै मर जांदा, सर फूट जांदा, तो इस पर के जापता, ये तो ठा कै अपने झोले भाई, चाहे तो चढ़ जांदा पहाड़ां पे, पहाड़ां पे बाबा पाया ही नहीं करता किसे ने। अर तै कड़िया और बिक जांदा, यो खून खराबा करवाना चाहो भाई, खून खराबा तै बचो, इन तै सारयां तै। और इसका घणा साथ सूथ देने में कुछ है नहीं भाई, मैं तो जमा पल्ला आदमी रह के देख रहा हूँ, मेरे भी 15-20 बालक बुलावा था एक दिन, मैं तो कर गया था मना, मैं भाई किसके सर पड़वाऊं और किसका के कराऊं, जे किसे न किसे का मर गया नी, और उनकी माँ या ये बात कहोगी, अगर उसका लड़का मर गया तो रोंदी रोंदी, अक भाई मेरा तो लड़का सत्तन का है, जब्बू ने मरवा है। यू भाई बड़ना ढोंगी है और बड़ना फरेबी है, कदे कोई भाई इसके चक्कर में आया कहने खराबा कर दे, इसका गल्ला ना लागो। और ये नेम करनी है, सुन ल्यो, झूठ नहीं बोल रहा मैं किसी बात की भी। सामान जान लग रहा, चेक कर ल्यो, बैंक खाली होने लग रहे हैं, अपना ध्यान कर ल्यो, जावेगा। अर थामे अड़े फिर भाइयां तै भी कदे भी सुथरे नहीं हो सकते। के कहवा है काश्तकार धौलीधार, काश्तकार का मीनिंग काढ लियो गूगल पे, के है। 12 साल के बाद ऑटोमेटिक इसका जमीन नाम चढ़ जाएगी, अगर उस पर काश्त करदा दिखाएगा तो। गूगल पर सर्च करो, आपे बेरा पट जाएगा। इसकी जो चिट्ठी आई थी एसडीएम ऑफिस से, कढ़ा के ले आए थे बाकायदा, उस चिट्ठी में इसने दो काश्तकार के बाद धौलीधार लिख रखा है। धौलीधार में तो सीधा हो गया था यू, काश्तकार में 12 साल के बाद बन जे रहे। उसमें 2018-20 तरीके से लिख रखा है, जैसे कि 15 हो, क्योंकि 10 साल दिखाना चाहो तो 2 साल में और यू मालिक बन जे रहे इस चीज का। यू डेरे में भी नहीं बड़न देंदा भाई, जिधर जमीन नाम पे गिर कुछ हो रही है, जैसे आज चलावा नहीं आता कि नुआ नुआ में मामे जाके जमीन नाम तरा जाएंगे, फलाना तरा जाएंगे। जिस भाई के सको 5 किल्ले बनने दे दो, मेरे पे तरा के दिखा दो, मैं एक जगह में कूण में भी कोनी खड़े होने दूं। यो बाबा कोनी भाई, बड़ना पाखंडी, बड़ना झूठा, चंदा दे दो, हो गपत से, केसां पर लुआ देगा, और करा देगा यू। इब्बे की बात ले लो, 31 में केस करा दिया। अरे एक भाई तो ऐसा है, मैंने खुद ने देखा है, बड़ी कोथ अनिल सरपंच के मकान के अंदर बैठे रहा, चल्या जांदा नहीं, उससे भी खतरा है, बोल्या जांदा नहीं बेचारा वह। एक भाई जी भरा आ गया, उससे भी खतरा है इसने। क्यों? उसने वो अपने बंदूक बंदाक की वो बना ली होगी। 17-18 साल के जो नौजवाना का होया करे थोड़ा शौक शाक, भाई हथियार ले रहा है, इसके साथ सेल्फी ले लिया, फलान कर लिया। इब 2-3 साल तक कानून हो गया तो बच्चा ने भी देंदे कोनी भाई सेल्फी खिंचाण खातर भी। नहीं, पहला दिया कर दे, अक भाई खिंचा ले, कोई बात नहीं, लेकिन आज बंद हो गया यू। अरे इसके धोरै सारे टांगण लाग रहे, भीतर ले रहा you, bodyguard बनाए फिरे है, गौशाला का नौकर बॉडीगार्ड बनाए फिरण लाग रहा है। गोली चला देगा किसे पे, जिम्मेदार है? अरे तो ये तो भाजेगा। अरे मन्ने तो ऐसा लगा भाई, चाहे तो पहले जब्ता करे बैठे, कोई होटल या कोई अपना आश्रम बना रहे या कुछ भी बना रहे, यू अड़े जाके। अरे या फिर ओड़ा पाओ यू हरिद्वार डकोता वाली जगह जाके संभाल लियो। यू कहो नहीं, कदे तो पंडित जी ने बकावा है, मैं पंडित हूँ, जोर दीख गया। कड़ियां दिखावा है कि मैं कुम्हार हूँ, जरा श्री कुम्हारा का जोर दीख गया। कड़ियां डकोत लिखावा है, ओड़ा जाके संभालियो भाई, डकोत पाओगा। यू सा जमा झूठा आदमी है, जमा झूठा छक्का अर निकम्मा। चोरी करण लाग रहे आज डेरे में, चोरी। सबका स्यामी काढ दे यार दिन में। रात नै ट्रक्कां के ट्रक क्यूँ लिकड़े हैं? जो गाड़ी लिकड़न लाग रही है, पिकअप लिकड़ा, टाटा लिकड़ा, दिन में क्यूँ लिकड़दी? रात नै क्यूँ काढा है? रात नै चोरी का सामान चलेगा, 11-11, 12-12 बजे गाड़ी लिकड़न लाग रही है, बैंक खाली होण लाग रहे, तो इसका मतलब आप समझ सको कि यो चोरी पर तुल गया। लड़कियां गैल यू गलत और यू गलत, इसने फिर भी महंत मान्ने बैठे हैं। अरे बडना ठग सै, बडना चोर सै, बडना पाखंडी है यू, कड़ै सहारा दे बैठे हो। आखिरी दिन पछताना होगा, भाई भाई का काम आओगा, यू किसे का काम है जी तो मन्ने बता दियो। एक बार इसका जमीन नाम चढ़वा दियो, तो से नेम करनी है, ये आंडनी है, ये करो थल जो इसके पानी पी रहे नी, ये गारंटी करूं, डेरे के नजदीक भी को लिकड़ के नी, जिम्मेवार बैठा हूं मैं। रोओगे, पछताओगे आखिरी दिन अपनी धरोहर नै डगा के। मैं तो आगे के लिए भी या कहूं, अगर यू चला जाओ, दूसरा संत बैठा है, तो उसके लिए भी यही रूल होना चाहिए, ना तो वो धौलीदार बने कदे भी, ना काश्तकार बने, या म्हारी जमीन मंडी के नाम ही रहनी चाहिए। कुछ इसका ऐसा जुगाड़ बिठाओ भाई, अपने दादा की प्रॉपर्टी नै कोई डगा नहीं सके, या आड़े की आड़े रहनी चाहिए। एक आध भाइयां की आवा है, कह्या करदे अक भाई, या जमीन में छोटी गोत का कोई सिर नहीं, ये सारी बातां का कोई जनाधार नहीं। मैं बताऊंगा इसकी सच्चाई के, ना तो या बड्डी ए गोत की, ना या छोटी ए गोत की, या है बाबा की जमीन। जिस भाई के शक हो बोले भाई, म्हारे तो बाप दादा ने कदे पानी पिया नहीं, ना मेरी हिम्मत भाई उस जमीन नै बाहण बोण की। बतेरे देश के बाहूं अड़े को, लेकिन उसकी हिम्मत कोनी। ओड़ै सरदा तो मैं जाके बाह सकूं उसकी, वो भी फ्री में, पीसे लेके मैं भी नहीं बाह सकता। लेकिन उस पर मैं पैसा भी नहीं ले सकता। और बोलो, म्हारे बूढ़े बुजुर्ग जा रहे, पानी भी नहीं पिया रहे देश का पानी, रोटी खाना तो दूर गया। आजकल तो भाई पंजीरी भी खांदे होंगे कि मन एक आधा नू कहा केला देवे है, फलाना सौदा देवे, बोले करो थल की पी के दिखाओ। भाई म्हारा तो पी कोन जाए, ईब तो मैं भी कोनी पीऊँ इसका, जे यू हाथ तक में देण लाग जे, मेरे भी शक हो जाएगा। क्योंकि मन तड़के नै मेरी ये जबान तै लिकड़न लाग जे, वो सुखराई बाबा सही है। भाई खाणी पीणी छोड़ दे, ये चीजां नै तो हमने मरवा होगा, यू कड़ा का चौधरी हो रहे हो, अपना काम धामा पर ध्यान दे लो और भाईचारा का साथ दे लो, बोले ना बनो। तड़के एक नै भी नहीं बड़न देंदा, टोकन कट कट के मिलेंगे, कदे शक में रह रहे हो, लाइन में लगना पड़ेगा। कितना बड़ा चौधरी बने हो, आज तो बाबे के गेट भी खुला ही नहीं खातर है, म्हारे बरग्यां खातर कोनी खुलते। जाति पाति का सब तै बडना जहर है, धर्म का सब तै बडना जहर इसके भीतर में। और बताओ के के चाहिए इसका? मंडिया पे मास टेकण लग रहा है, उसकी वीडियो अपलोड नहीं कर सकता, डर है, साफ डर बैठ रहा है इस आदमी का। आपनै उदाहरण दे सकता हूं मैं जाति पाति का, बिल्कुल। यू तो इन चीजां नै मानता कोनी, अक डेरे में काला पीर है या लदाई नाथ है या कुछ और है, मानता कोनी। लेकिन मैं आपनै इब्बे बता दूंगा, जाके पूछ सको हो वाल्मीकि भाइयां में, बड़ी कोथ में एक अपना बोलिया बाबा होया करता, उसका नाम भी सुखराई था, लेकिन वो इस सुखराई वर्गा कोन था, वो सुखराई सही था। एक लड़का पैदा हो गया और वो मरया है, पैदा होया, और वह एक उसकी बुआ उसने हाथ में रख रही थी, और अपना वो सुखराई जी जान लग रहे थे, बोलिया बाबा जान लग रहा था, वो उसकी बुआ का हाथ में था। बोले, के गया? बोले, बाबा, एक के लाल था, वो मरया हो गया, कई सालां में तो होया था। बोले, यू मरया पैदा हो गया। बोले, बेबे, ये तो फंडी है, थोड़ी हाण में सांस ले लेगा। बोले, क्यों बोली रही है, इस मर मर कोनी रहा। बोले, फंड करे है, थोड़ी हाण में आप उठ लेगा। उस बाबा नै दो डंग धरण दे, वो बालक नै रोण दे। इनकी म्हारी चीजां नै नहीं मान रहा, म्हारी आस्था नै नहीं मान रहा, जड़े भी 42 दिन धोखो। और देखो भाई, के रिजल्ट मिला है, को नौकरी लागण लग रहे हैं, किसी का बच्चा नहीं है तो उसके बच्चे भी होने लग रहे हैं, घर में सुखदाई आवे, सब कुछ आवे। इस धोख पूछता भाई, कदे किसी भाई के शक हो। मन्नै तो बहुत ऐसे वाक्य देखे हैं जिसमें कि इसने, इसकी डेरे की जो भी अपने आस्था रखा है, वो आदमी सदा ही कामयाब होया है। जग्गू, 2 दिन पहले आपका गांव में छोटी खुर्द में एक पंचायत हुई थी, जिसमें जो 12 के जो प्रधान है रतन, उसका बहिष्कार किया था। हाँ जी। इसको लेकर क्या कहोगे? भाई देखो, वो कुछ लोगों की सोच है, सारा छोटी गोत नहीं उसमें, उसमें आप सुनना, बड़ी कोथ भी कहा करे और छोटी कोथ भी कहा गया, दोनों गामां के आदमी थे, सारा छोटी कोथ तो नहीं आया। उसमें कुछ लोग बड़ी कोथ के बैठे, कुछ छोटी कोथ के बैठे। छोटी कोथ में तो मैं भी हूँ यार, मैं तो कोनी गया उस पंचायत में, मैं तो नहीं था उसमें, लेकिन कुछ बातें सुनने के लिए आ रही है। हाँ, मैं तो आज भी रतन प्रधान ना माना, 12 खाप की कमेटी ना माना, 12 खाप का सब कुछ माना हमें। और एक जिक्र हो रहा है, सुनण में आई भाई, अक एक आधा जना कहण लग गया, मेरे वाल्मीकि भाई था कोई, बोले भाई एक आदमी नू नू कह रहे है वीडियो में, मैंने भाई वीडियो तो नहीं सुनी, लेकिन नू एक आधा आदमी कह दे है, अक वाल्मीकि की चौपाल हमने बनाई है। भाई मैं तो यह बात कोनी कहूँ, अक उसने बनाई है, उसके पिताजी ने बनाई है, उसके चाचा जी ने बनाई है, यह सारी सारी गलत है, झूठ है। ऑन रिकॉर्ड उठाओ, मेरे पिताजी सरपंच थे उस टाइम, जिस टाइम वह चौपाल बनी, सरकारी खर्चा तै वह चौपाल बन रही है। मान गया मैं, जमीन इंद्र का नाम है, इंद्र को उस जमीन का पैसा दे करके, उसको दान में दिखा करके, और तब जाके वो चौपाल बनाई गई थी। और वो सरकारी खर्चा बनी, किसी ने भी नहीं बनाई। मैं कह दूं मेरे घर के ना, मेरा पिताजी ने बनाई ना, सरकारी खर्चा तै वो चौपाल बन रही है। और मेरे पिताजी ये बात मेरे को बताया करदे, बोले भाई एक वाल्मीकि चौपाल बनवाऊं और कराऊं, जो भी काम करया करदे, हमें पिताजी मेरे और मैं बैठ के कई बार सलाह करया करदे। आज विवाद चल रहे हैं, यो विवाद नहीं हुआ था, जो है 2 दिन पहला पंचायत तो यह भी नहीं होती, कुछ गलतियां हैं आपस में, कोई उधर से कुछ बोल रहा है, कोई इधर से कुछ बोल रहा है। आज या पंचायत करनी पड़ी लोगों ने, करने की जरूरत नहीं थी इसकी। शुरू में ही लोगों के हाथ जोड़े मैंने छोटी कोथ में, अक भाई अपना विवाद नहीं है, विवाद है कोथ कलां का, और आप उसमें बीच में भाग नहीं लेंदे, ना बाबा पक्ष, ना बड़ी कोथ के जो और विपक्षी लोग हैं उनके साथ में आप नहीं जाते। 3 किलोमीटर का दायरा अपना, 3 किलोमीटर में पता नहीं उनके साथ क्या तो हो रहा है, क्या नहीं हो रहा, आप उसमें भाग नहीं लेंगे। और भाइयों मेरी मानो, आगे विवाद छिड़ेंगे, तड़के नै काली आओगी, पहले ही भाईचारे खराब अपने। आज तक सन 2018 के आज तक भी विवाद हैं। पहला हमें ब्याह शादी होया करदी, उनके यहाँ के बोल्या करें, ये 2 दिन पहला बैठा करें यार, इसमें बान्या तक में साथी थे, शरीक थे हम उनका। शादी में जाया करदे, बान्या में जाया करदे। आज के है, चार पांच कार्ड आवां गाम में, आज भी वह दुश्मनी आज भी नू की नू है। और ई बोल के ने छोटी कोथ ने अपनी दुश्मनी और बढ़ा ली। ईब तो मन्ने लागे कोई बाबा पक्ष आले बाबा पक्ष के पकड़ाए जाएगा, बिना बाबा पक्ष के बिना बाबा पक्ष के पकड़ाए जाएगा। क्यों? वो हमारे खास आदमी थे, आज जो बाबा पक्ष में बोलने लग रहे, विपक्षी भी हमारे खास थे, लेकिन आज कोई वो नहीं रही। खुद अपने पैरां में खुद कुहाड़ी मारी छोटी कोथ ने। मैं तो मना कर गया था बिल्कुल साफ, भाई कोई भाई ना जाओ। और मेरा जाने का सबसे बड़ा कारण है मेरा भाई। मेरा भाई जाके उनके साथ बैठ गया बाबा पक्ष आले के, उसके भी मैंने हाथ पैर जोड़े थे, नहीं मैं बैठूं था। कुकरे भी मैंने नाट दिया था, भाई मैं इस विवाद में कोई भाग नहीं लेना, ना मेरा कोई काम। और किसी भाई ने झूठ लगदी हो, अड़ै के पूछो, एक आधा भाई तो कमेंट में गलत भी बोल देगा, कुछ और भी कह देगा, इलाज नहीं है किसी का। एक आप देख लो, जे यू जो कल परसों पंचायत सुनी है, मैंने तो फोन में तो नहीं देखा, या पंचायत नहीं होनी चाहिए थी। अगर मेरी लोग मानते नहीं, या पंचायत नहीं होती, लेकिन माननी नहीं। अब आप कितने दिन सुनोगे किसी के बारे में? कभी नहीं सुन सकते। आप दो बार सुन लोगे, तीन बार सुन लोगे, चौथी बार उसका जवाब देना पड़ेगा आपने। वो आदमी आपके घर पे आके पूछेगा या किसी भी माध्यम से, किसी भी तरीके से करेगा, तो आपको उसका जवाब देना पड़ जाएगा। कमेंटां में सुनूं हूँ, अक भाई सुरेश भाई ने गलत बोला और बोला है, तड़के ने कह देंगे कि ये तो उसका धोरै बैठा करदा और करया करदा। मैं अगर सुरेश कुछ भी गलत करता तो उसका भी साथी नहीं हूँ। मैं मेरे औलादे कानी गलत करेगी तो, मैं मेरा भाई कानी गलत करेगी तो, मैं हूँ सच्चाई का साथी। एक भाई कहवै था, अक बोल्या खेड़ी धरना पे तो बोल्या यू सारियां के रुपये खा गया। 15 करोड़ कुछ लाख रुपये आए थे, 10 भाइयां ने मिले हैं और रुपये कड़ै गए। अरे जाके पूछो रे, तहसीलदार बैठा है, पटवारी बैठा है, तेरा रुपया गया कड़ै? हमने तो पूरा, मैं भी खुद दिल्ली जा रहा था, हमने तो बाकायदा ये रखी थी बात कि भाई शर्त बिना मुआवजा मिलेगा यू। और मुआवजा भी क्या था, मुआवजा कह के तो यू कटा था पैसा, हमने सहायता राशि के रूप में पैसा दिलवाया था उनको। टाइम पे यार अपना कुछ कर दे तो सै नी, घरां बैठे चौधरी हैं, फेसबुक पे आवा है, ऑनलाइन आवा है और कह दे भोग में। किसी का कोई इलाज नहीं भाई। सुरेश कोई पैसे नहीं करे, कोई कुछ नहीं, अपना जाके खाता संभलवा लो, क्यों नहीं आए मेरे रुपये, जाकर लिखवा लो। इतने बार दिलवाए हैं उसने पैसे, कभी बीमा डट गया, कभी मुआवजा डट गया। और तो और तीतरम की बात ले लो, रोड के कुछ पीसे मिल रहे थे, वह भी सुरेश ने दुआए थे, ज्यादा करवाए काम नहीं। और अगर चंदा खा रहे हो, कुछ और खा रहे हो, इस बात के हम साथी बैठे हैं। एक आदमी की इज्जत है, उसको इज्जत को उछालने के लिए ये प्रोपगंडा रचाए बैठे हैं। और आगे भी काम है भाइयों, किसानां खातर लड़ता रहा, 35 साल हो गए जिस आदमी ने अपने घर की तरफ नहीं लखाया, भाईचारे की तरफ लखाया, आज उसको भी एक आध आदमी कुछ भी कह दे। एक नगूरे तो सुनने लग रहे हैं, बालकां की मीटिंग ही बिठावा है, गाली दे दे हैं, कह दे बाबा सही है, फलाना सही है। अरे भाई, इसा सही लग ले जे, नटदे तो कोनी यार, ले जे उसने तो बिठा ले, डेरा नहीं हो, जमीन लेके बिठा दे, तेरे घर की जमीन में बिठा दे, नटदे तो कोनी। लेकिन म्हारे लिए भी वो अच्छा नहीं है, हम इतनी नहीं चाहते। ले जाओ भाई, जिसने अच्छा लगता हो, जो भी भाई ने नू दिखता हो नहीं भाई, शुक्राई नाथ में ये अच्छा ही है और अच्छा ही है, तो वो ले जाओ। दूसरी बात एक और है, यू जो विवाद होया है, यू सारा जड़ का कारण मैं बता दूंगा इसका, क्योंकि मैं तो सच्चाई का साथी हूं भाई। यू विवाद करानिया कुछ चंद लोग जो बाबा के भगत बने बैठे हैं, उनका कारण होया है। 8-10 आदमी कोत कलां के आके भड़का के गए इन लोगां ने, अक भाई नू कहो डेरा में थारा सीर नहीं, फलाना थारा काम नहीं। फिर रही सुई बात पे आ गया शुक्राई नाथ, गांव में आया, भड़काऊ बोल के गया, अक बोले तुम भी वीडियो डालो, ये भी डालो। अगर ये वीडियो नहीं डलती तो आज ये हमारा गांव में पंचायत नहीं होनी थी, जो पंचायत हुई। इसका कारण कुछ चंद लोग कोत कलां के हैं और यू बाबा शुक्राई है इस बात का जिम्मेवार। इसने कहा, अक भाई कोत गांव का एक आदमी कह दे, हमने तो 20-30 ने कह दिया, जाओ कोनी। ये जो से भगत बने पड़े हैं, ये भी कह दियो, इतना सौदा पावै तो कोनी खाना है, करता होगा, जाओ कोनी, तान मार लेते हैं। ये तो ऊं कहो है नहीं, अक बाबा हमारा कंधे नू कर देगा, नू कर देगा, या अरे हमने झुठला देंदा यार, तो हमने कड़ा तो सही मानना था, जो साहब जमा 1 मिनट में एक फोन का गला आगे खड़े रहा हूं मैं तो, यो मेरी ये कोनी मानना है, थारी कड़ा तो मानना था, तो मैं तो कह के भगत सूं, मैं तो इससे थारे से पहला का भगत सूं। इनके शक है तो जाके कह के देख लो। यू जे नू कह देनी, 1 महीना खातर महाराज जी आप पड़िया बाहर जाओ, जाओ कोनी। शक है इसका, कदे शाम में बाबा दूसरा बैठा पावा। माल खाण ना पड़े भाई, गत इनने। बेरा नी तो इनके भगतां ने भी देवे, बेरा नी खुदे खुद कल्ला खाण लाग रहे, मेरे तो समझ में नहीं आ रही इस बात की। बाबा जमा छक्के गंदा, अपनी पूरी उस पर उतर रहा है यू निचता पे। भाइयां ने जो आदमी बिड़वाण लाग रहा नहीं यार, वो बाबा किसा है? भाइयां ने तो मिलतवारी करानी चाहिए थी। 80% छोटी कोत उस दिन इसके गला था। आज गिणवा दे मैंने कितने का आदमी है, ये 5-10 भड़का भड़का के लिया है छोटी कोत में भी, और बड़ी कोत में भी यही बात है। बड़ी कोत में तो कोई 5-6-7% लोग पाओगे, छोटी कोत में या इसके भाई 20-25% लोग हो इसके बगल में, यह बात नहीं करना, वो जड़े ही नहीं, 20-25% लोग हो इसके। यू तो 55-60% का जो अंतर है नहीं, यू किस बेस पे आ गया? 80 की बजाय इसने 95% लोग हमारे अपने पक्ष में करने चाहिए थे, लेकिन इसने बाबे के खिलाफ बोल के, हमारे काला पीर जी के खिलाफ बोल के, तो हमारा दादा के बारे में खिलाफ बोलिया है, मंडिया के बारे में खिलाफ बोलिया है, तभी वो बैक गियर लगा ली, आगे नहीं आना चाहा। इसने ही सारा प्रोपगंडा रच के अपने खिलाफ आदमी खड़े करे हैं। अरे इसको यहाँ रहने का कोई अधिकार नहीं। इसने जे अपनी नू दिखे नहीं भाई, अक तरी में जब रह जे, रोड रह जे, तो इसको अड़े तो उठ के अपना आपे ताला मार के चला जाना चाहिए था, गांव ने चाबी संभलवा के ने। लेकिन यू तो माणस मरवावे, मरवावे, इसने तो लिख रखी है भीतर में, मरवावेगा। क्यों विवाद होंगे? वो को सा नू कह देगा थोड़े दिनों पाछे, बाबा तो बिक गया, तो ठीक है, क्यों वो 5-10% लोग हैं, बोलना कोनी। और जब वो 5-10% यू नहीं गया, 5-10% लोग बोल देंगे, अक कोनी गया होगा, थारा फूफा, थारा जमाई करे, के कहेंगे कमेंटां में, विवाद जागेगा। इसने तो खुद ने अपना आप तै चाबी संभलवा के चला जाना चाहिए। आज घूम भी रहा हूं मैं, सुन भी रहा हूं मैं, आज कम से कम 70-25 का मुकाबला, 5% लोग तो बस ऊं बीच में तेरे मेरे वर्गे स्वादी बैठे हैं, नू देख लिया, तोड़े तो नू दिखेगी नहीं बाले सी आंदी। होया करे इलेक्शन में भी, कोई सरपंच हराणा हुआ, एमएलए हराणा हो नी, तो पट दे ही वो लोग उसे साइड गेर दिया करे, भाई, यो हराणा, यू जिताना, उसका गेर देंगे। वो एक काम में सोच रहे हैं, 5-10% जो लोग रह रहे हैं, इसका नहीं, आज के दिन दोनूं गामां में 20-25% लोग हैं जो जनसंख्या के हिसाब से, हमारा तो 25 है, लेकिन बड़ी कोथ में तो कोई 5 से 4% लोग होंगे, लेकिन म्हारा थोड़े ज्यादा। मैं झूठ नहीं बोल्या करता इन बातां की, म्हारा है थोड़ा हा, लेकिन ज्यादा हुआ भी नहीं है। म्हारा ज्यादा न्यूट्रल बैठे हैं। वो नू देखे हैं, बाबा जाओगा तो धणियां कानी बोलण लाग जाएंगे, और दूसरा राखणिया उन कानी बोलण लाग जाएंगे। इसे इसे लोग भी हुए भाई, किसे का के इलाज है, खुल के बोल नहीं सकते, दबे हैं किसी तरह। मेरे या बात नहीं समझ में आ रही। अरे सच्चाई बोल यार, क्या दिक्कत है? सच्चाई ही तारेगी, झूठ का एक दिन पर्दाफाश होगा और फिर पछताओगा। सच्चाई बोलो। एक भाई ने शुरू में छेड़ दिया, छेड़ा, उसे के बाद लग गया था मैं हाथ जोड़ने। एक भाई ने छेड़ दिया, छोटी कोथ क्यों नहीं बोल रही? आज बुला दिया, करा दिया विवाद। इब देते जाके जवाब उस भाई ने। एक भाई की आईडी पे तै या बात आई, वीडियो पे तै एक उसने लिख दिया उस पे, जो वो बना रहा, कौन सा पेज बना रहा भाई, मन्ने तो ज्ञान कोनी घणा सारा, पढ़ जरूर रहा हूँ, लेकिन फोन ना घणा नहीं टेक्या करदा। उसने लिख के दिया कि भाई छोटी कोथ क्यों नहीं बोल रही, सच्चाई का साथ दो। यू दुआ दिया बस सच्चाई का साथ, झूठ का साथ दुआ दिया, यू होया खड़्या बगन। आज पंचायत होण लाग रही हमारे। क्यों होवे थी ये पंचायत है? मन्ने बहुतां के हाथ जोड़े। उसके बाद या भी कही गई मन्ने, मखा बेटा विवादित चीज नहीं लिख्या करदे, नहीं बोलेंगे बढ़िया रहेंगे, बोलेंगे तो तंग पाओगे। आज हो रही तंगी, बोलण लग रहे हैं। तो गलत सिस्टम होया मेरे भाई, मैं तो कहूँ या लड़ाई बड़ाई कुछ भी नहीं होती। अगर ये खुद मुंह नहीं खुलवाते नी, और तो बाबा का भगत सै ओ भाई, जो उसने ये बात कही, बाबा का भगत। मन्ने तो ऐसा लगा उस पर भी बाबे ने कुहाई है, मैं छोटी कोथ आले ने बुलाओ, बुला लिया भाई। ये बाबे ने कह दिया, उसका फैसला भी करा देगा, कहना बाबा करवांदा हो, बाबा को नहीं आवा, भाई आओगा। एक सवाल यहाँ ये भी खड़ा होता है, जिस तरह आपसे ही लगा लो, आप पहले बाबा के बहुत नजदीकी थे। हाँ। उस अनिल सरपंच की भी बात आती है, अनिल सरपंच भी बहुत नजदीकी थे। कमेंट में भी कहो है, स्यामी भी कहो लोग कि भाई इनने किमे खाण ने कोनी मिला, ज्यादा ही खिलाफत में बोला। आपकी खिलाफत की वजह क्या रही? भाई, खाण ने के देवा यू? किसने देवा? इसका खुद का कोनी भरदा, हमने के देवा? खाण ने बाबा, हमने जमीन चांहदी नहीं इसकी बोण ने, हमने इस पर रुपया चांहदा नहीं। मेरा ब्योंत ठीक सै भाई, 20 किल्ल्यां का जमींदार हूँ, अपना खेती करे हूँ, अपना गुजारा करे हूँ, मन्ने कुछ नहीं चांहदा। कोई भाई आके मेरा बैंक चेक कर लियो, फसल का रुपया पाओ, फालतू कुछ नहीं पांदा। यू के देगा किसी ने? अनिल सरपंच के देगा? एक आधा भाई जुठलाण लाग जे पंचायत की बातां ने भी। ध्यानचंद ने बोल्या, नू कहा था, बोल्या, अनिल सरपंच के लिख दे 16 लाख बदल। अरे क्यों झूठ बोल रहे यार, तू सच्चाई बोलना है। तने फिर भी यह बात कही, 16 लाख रुपये दे के तो हाथ की बजाय कड़ पर लिख दे। और फिर उस बात ने इतनी बड़ी पंचायत में घुमाण लग रहे, रोड लोग बैठे बैठे सुनने लग रहे। मन्ने तो सोच आवे यार, सच्चाई का साथ दो, कोई भी बात सच्चाई की हो। मैं आज घबरा नहीं रहा। एक भाई थोड़े दिन पहला मीडिया कर्मी था, बोल्या, भाई साहब आपके ऊपर भी केस हो सकता है। मैं को डरदा भाई से, सारे ने मोडे बतावा है, मन्ने तो यो मोडा लगा है, और तो कौन को साधु ठीक होगा, मन्ने यो मोडा लगा है, कर देगा केस, क्या दिक्कत है? जाऊंगा भाई, दो रोटी अड़े खा रहे, दो रोटी ओड़े खा लूंगा, रोटी तो दिन देऊंगा कि तो मैं भूखा मारांगे मन्ने। उनका भी इसा तो जमीर जागदा होगा, रोटी तो देंगे, लेकिन सच्चाई पर रवांगे मेरे भाई, और सच्चाई ये बोलांगे। यू सब तै बड़ा ढोंगी पाखंडी, सब कुछ जमा रहा, चंदे चोर सब किमे यू, मैं जमा रुक्के के मारूं। कर दो केस जो सा करना इसने, फांसी तुड़वा दो मन्ने। एक मेरे काका पे करवा रखा केस, जो कि सन 2018 में मुंह भी नहीं करता, उसपे भी केस करवा दिया। 2018 तक तो मुंह करके भी नहीं सोता डेरे कानी, और उस पर केस करवा रखा। अरे मेरे पे लुआ दे, मैं रोज रुक्के मारूं, लुआ देगा यार, क्या दिक्कत है? लेकिन बोलूंगा सच्चाई। तो मैं तो एक बात की प्रार्थना करूं इस भगवान से, जिस दिन भी मरूं नी, सच्चाई के गैल मरूं, सीधी बात यह है। कोई नू नहीं कह सके भाई सत्तन नंबरदार का छोरा झूठ बोला था। झूठ नहीं बोलांगे भाई, चाहे को फांसी तोड़ दो खड़िया करके ने, झूठ नहीं पाओगी। इन चीजां का सबूत दूंगा। मंडी वाली बात बोली है, और बोली है, गौशाला वाली बोली है। मेरे भाई ये बता के पूछ ले, सती मुंदू बाबा था, बब्बे की हक में है, उसने उस मंडी के सामने खड़िया करके नू बुलवा दिया कि इसने सती की मुंदन की नहीं कहा तो मैं सारी बात ना करदा। मां महाराज जी, हमारी आस्था है, इसके साथ खिलवाड़ ना करो, इसने ना टोको, लेकिन नहीं मान्या। सती मुंदन मतलब की वो हमने डांट दी, चलो वो डट गई। सती की मंडी पाड़ दी। और छोड़्या नहीं कुछ भी, बोले, "म्हारी तो माता एक हो है, बिमला माई।" अरे, मैंने तो इसे इसे डेरे देखे जिसमें कि काली माई भी दुखा है, और बिमला भी दुखा, और काली भी दुखा, और सती माता भी दुखा, सब कुछ दुखदा देख्या। अरे, लोगां की आस्था है, कोई किसी ने धोक रहा, कोई किसी ने धोक रहा है। एक आधा तो ऐसा भी है, अक्सर स्पेशल काला पीर ने धोखा, फालतू धोखदा ही नहीं। एक आधा ऐसा भी जो सुरजाई ने धोखा, केवल काला पीर ने भी धोखदा पाओ। लोगां की अपनी अपनी आस्था हुआ, कोई बंदर ने धोक रहा है, कोई मंदिर ने मानता ही नहीं, सिर्फ दादा खेड़े ने धोखदा पाओगा, या अपना काला पीर ने धोखदा पाओगा, या अपना खेत वाली मंडी ने धोखदा पाओगा, दादा खेड़े ने धोखदा पाओगे, नू पाओगे, मंदिर में जाके भी नहीं देखते। उनकी आस्था है, किसी की आस्था के साथ कोई खिलवाड़ ना करो। यू करे पूरा खिलवाड़, पूरा जातिवाद, जातिवाद का जहर की भी बता दूंगा। वाल्मीकि यहाँ भाई ट्रैक्टर लिया, सोनालिका 750, उसने अंदर धोक मारी, धोक मार के ने उसने पूछा, "बाबा जी, तागा चाहिए है और धूप चाहिए है, मैं ट्रैक्टर लिया हूँ, उसका बांध दूंगा।" बोले, "है ही नहीं।" अरे एक भाई फार्म ट्रैक सेट लिया है, उसका ऊपर सेल्फी बना हुआ है, बैठ के चला के दिखा हुआ है, उसने सारी चीज मिले है। उसमें के फर्क हो गया? वो एक जट भाई का ट्रैक्टर है, फार्म ट्रैक सेट, और जो सोनालिका 750 वाला, वो एक वाल्मीकि भाई का ट्रैक्टर है। एक स्वराज 855 लिया था 2-3 साल पहला, वो डेरे में नहीं बड़न दिया भीतरे। 8:30 बजे शाम ने डेरे में नहीं बड़न दिया। और हमें तो 10-10 बजे साधन लिया करते यार, जुई भी डेरे में जाके धोक मार कर, जुई जाके साधन में भीतर बड़िया करते। यू आज 8:30 बजे नहीं बड़न देंदा। तड़कन कोई चला जाए नूना आंडन होती, नू कहा 7 बजे के बाद आइए। उसका खास आदमी होता है, 4-4 बजे खुला दो, 4 बजे भी खुला है, लेकिन दूसरे के लिए वहां कोई जगह नहीं। नंबर लेगा, भाईचारा खराब करण खातर के है, यू पार्टीबाजी, गुटबाजी बनाना फरेज है। मेरे ख्याल 50-40 आदमी देख लिए, मेरा नंबर ले लेगा। आपके साथ दिखाई देंगे 50-40, 20 आदमी, 30 आदमी, एक भाई लिया इसका, उसका नंबर ले लेगा। उन भाइयां का कोनी जो से गल्ला गए हैं, क्यों नहीं है? उनको कुछ है ही नहीं, वो तो एकला बंदा उसके साथ लग रहा है। उनके नंबर नहीं पाओगे, उनके नंबर पाओगे जिसका गला है आदमी 50-40 होंगे, उससे फालतू नहीं पाओगा कुछ भी इस पर। और कोई सवाल हो भाई साहब आपका? ठीक है। जग्गू जी, न्यू बता दो, यो जो विवाद चल रहा है लगातार 2.5 महीने से बहुत ज्यादा चल रहा है। हाँ जी। तो यो विवाद कुकर निपटा है? भाई, एक बात बताऊंगा, सोचा तो थे शुरू में भाई, सारा भाई इकट्ठे होके इसने कह दियो कि भाई चले आ जाओ, इब इकट्ठा काम हुआ कोनी, क्योंकि ये जो बंडिया के चक्कर काट रहे नहीं है, नू नेम कर रहे हैं, और आजकल वो पंजीरी में कुछ मिला के खा रहे हैं, आज काम इकट्ठा कोनी हुआ, खुद ही जावे नहीं, या तो इसने बेख उठा दो और या फिर प्रशासन उठा दो। भाई, मेरी तो रिक्वेस्ट है, बेख आले भी और प्रशासन आले भी, भाई, इसने उठा दो, म्हारा गाम बसता रह जाएगा, नहीं म्हारा गाम आज उजड़न की स्थिति पर चल रही है। इस बाबा ने उठाओ और गाम बचाओ, नहीं तो इसका कोई आगे सिस्टम ही नहीं रहेगा, खत्म हो जाएगी, हमारी आस्था भी खत्म हो जाएगी, सब कुछ खत्म हो जाएगा। क्योंकि इसने 31 साल you case कर रखा है कि ये 31 आदमी मेरे डेरे कानी लखा हुआ है, डेरे कानी लखा हुआ भी नहीं है, जान की तो बात कहीं दूर है। और उनकी भी तो आस्था है यार, वो तो जाओ तो गए, धोक तो मारेंगे, ये तो बंद करवाने लग रहा है। आज 31 ने बंद कराओ, तड़के 51 ने कराओ, परसों ने हजारा ने कराओ, ये तो जमा बंद कर देगा हमारा जाना आना। तो या है भाई, मेरी तो अपील सारे भाइयां तै, इसने तो बाहर काढो और अपना गाम बचा ल्यो, सबसे बड़ी बात तो है यार। और मैं तो सारे ने हाथ जोड़ के कहूँ भाई, अपना गाम बचाओ, गाम जरूरी है, भाईचारा जरूरी है।